ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸਾਹਮਣੇ ਵੇਖੋ ਚਾਹ ਬਹਾਨਾ ਵਾ ਕਿ ਇਹ ਕਸ਼ਤੀ ਜੇ ਇਹ ਜਨਾਬ ਹੈ ਵੇਖੋ ਚੈੱਕ ਕਰੋ ਇਹ ਸਾਰੀ ਜਿਹੜੀ ਨਾ ਕਸ਼ਤੀ ਹੈ ਬੜੀ ਵੱਡੀ ਹੈ ਅੰਦਰ ਰੂਮ ਨੇ ਬਣੇ ਦੇ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਸਾਰੀ ਵਹਾਨਾ ਇਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਜਕੂਜ਼ੀ ਇਹ ਚੈੱਕ ਕਰੋ ਕਿਆ ਕਮਾਲ ਦੀ ਤੇ ਉੱਥੇ ਜਨਾਬ ਦੇਖੋ ਵਿਊ ਵੀ ਕਿਆ ਕਮਾਲ ਦਾ ਸਾਹਮਣੇ ਦੁਬਈ ਆਈ ਨਜ਼ਰ ਆ ਰਿਹਾ ਠੀਕ ਹੈ ਇਹ ਵੇਖੋ ਜੀ ਬਿਹਤਰੀਨ ਜਿਹਾ ਨਾ ਬਣਿਆ ਦਾ ਹੈ ਆ ਗਿਆ ਨਜ਼ਰ ਠੀਕ ਹੈ ਇਹ ਸੀਨ ਹੈ बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम सलू पंजाबी तरफों सलू पंजाबी फैमिली नू अस्सलाम वालेकुम सत श्री अकाल उम्मीद करना वा तुसी हैरो आफियत दे नाल होवोगे तुसी मेरी पिछली वीडियो वेखी होनी सी दुबई इंटरनेशनल बोट शो ठीक है ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਜਨਾਬ ਤੁਹਾਨੂੰ ਜਿਹੜਾ ਪੂਰਾ ਬੋਟ ਸ਼ੋਅ ਦਾ ਜਿਹੜਾ ਵਿਖਾਇਆ ਸੀ ਠੀਕ ਹੈ ਤੇ ਅੱਜ ਮੈਂ ਜਿਹੜਾ ਇਹ ਵੇਖੋ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਬੋਟ ਸ਼ੋਅ ਵੇ बोट यख्त खलोती है ठीक है बोट खलोती है आप पूरी बोट का ना ਇਹਦਾ नाम है ला फामिलिया लिमिटेड एडिशन है ठीक है जो भी है रे ते ਉਹ जनाब मैं अपनी सलू पंजाबी फैमिली ਨੂੰ ਜਿਹੜਾ पूरी है बोट का ना अंदरों पूरा ਜਿਹੜਾ विजिट करावांगा ਇਹਦੇ ਵਿੱਚ 4 बेडरूम ने जनाब लिविंग रूम है उस तो बाद उत्ते ਜਿਹੜਾ टैरस है बारबेक्यू है हर चीज़ एंड दी बनी है ठीक है तो मैं अपनी सलू पंजाबी फैमिली जनाब विखाना वा आप भी इंजॉय करना वा अपनी सलू पंजाबी फैमिली भी इंजॉय कराना वा आओ टाइम ज़ाया करने तो बगैर अल्लाह का नाम लैके शुरू करिए आओ ठीक है मैं तुहानू विखाना वा ए वेखो ए जे सारी जी ना बोट जे इत्थों शुरू होंदी जे जनाब ए चेक करो क्या कमाल दी जनाब 4 बेडरूम ने ए सारा जरा ना मैं अपनी सलू पंजाबी फैमिली में जनाब विखाने ठीक है जी ए जे ਇਹ ਵੇਖੋ ਜਨਾਬ ਇਹ ਕਸ਼ਤੀ ਦਾ ਨਾਂ ਜੇ ਠੀਕ ਹੈ ਤੇ ਇਹ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਵਿਖਾਣਾ ਵਾ ਅੱਗੋਂ ਲੋ ਜੀ ਇਹ ਕਸ਼ਤੀ ਦਾ ਜਿਹੜਾ ਨਾ ਬੈਕ ਸਾਈਡ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਥੋੜਾ ਸਾਰਾ ਪੁਆਣਾ ਵਾ ਕਿ ਇਹ ਕਸ਼ਤੀ ਜੇ ਇਹ ਜਨਾਬ ਇਹ ਵੇਖੋ ਚੈੱਕ ਕਰੋ ਇਹ ਸਾ ਲੋ ਜਨਾਬ ਇਹ ਵੇਖੋ ਜਨਾਬ ਉੱਤੇ ਹੁਣ ਚੜਨ ਲੱਗਾ ਵਾ ਇਹ ਵੇਖੋ ਸਾਹਮਣੇ ਜਿਹੜਾ ਨਾ ਇਹ ਲਾਂਚ ਬਣਿਆ ਹੈ ਇੱਥੇ ਟੀਵੀ ਲੱਗਾ ਜੇ ਇਹ ਵੇਖੋ ਸਾਹਮਣੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੁਸੀਂ ਬੈਠ ਸਕਦੇ ਹੋ ਇੱਥੇ ਇਹ ਵੇਖੋ ਬੈਠ ਵਾਸਤੇ ਸਿਟਿੰਗ ਏਰੀਆ ਬਣਿਆ ਦਾ ਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹ ਵੇਖੋ ਟੀਵੀ ਜਿਹਾ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਇਹ ਵੇਖੋ ਇਹ ਸਾਹਮਣੇ ਜਿਹੜਾ ਨਾ ਬਾਰ ਵੀ ਬਣ ਗਿਆ ਫ੍ਰਿਜ ਥੱਲੇ ਲੱਗੀ ਜੇ ਉੱਥੇ ਜਿਹੜਾ ਨਾ ਤੁਸੀਂ ਉਹ ਰੱਖ ਸਕਦੇ ਹੋ ਚੀਜ਼ਾਂ ਵਗੈਰਾ ਠੀਕ ਹੈ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹ ਵੇਖੋ ਬਕਾਇਦਾ रूम ਬਣਿਆ ਦਾ ਚੈੱਕ ਕਰੋ ਪੂਰਾ ਲਿਵਿੰਗ रूम ਬਣਿਆ ਦਾ ਇੱਥੇ ਜਨਾਬ ਸਾਰੇ ਜਿਹੜਾ ਸਿਟਿੰਗ ਏਰੀਆ ਵਗੈਰਾ ਬਣਿਆ ਦਾ ਠੀਕ ਹੈ सिटिंग एरिया बनया दा उस तो बाद वेखो डाइनिंग टेबल ठीक है डाइनिंग टेबल उस तो बाद भी जो ना पूरा वो पिया दा ठीक है सिटिंग एरिया सारा जरा बनया दा वेखो ए सारा तुहानू मैं व्यू विखाना वा पूरा यख्त दा अंदरों व्यू है ठीक है चेक करो पूरा एक हिसाब दा ना रूम बनया यारा लिविंग रूम सारा ठीक है ए वेखो डाइनिंग उस तो बाद है जो ना सेफ इतने वगैरह जो ना गुलदस्ते वगैरह पे होंगे ने उस तो बाद है वेखो किचन लाइक ओपन किचन ठीक है हो गया इतने वेखो सारा जूसर भी पिया है उससे बेसन भी लगा है उस तो बाद है सारा उस तो बाद है वेखो ए जिहड़ा ना जनाब ए वेखो ए अंदरला हिस्सा ए कैप्टन का हिस्सा है ठीक है इतने जनाब है वेखो सारा हाय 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 मजे ए चेक करो ठीक है ए वेखो जनाब मैं जनाब आपकी कश्ती चला रहा जी ठीक है ए वेखो ए सामने मेरा ठीक है ए बेहतरीन जो ना पूरा माहौल बनया इत्थे ठीक है ए वेखो ए 3 स्क्रीना ने हो गया तस्वीर स्टेयरिंग उस बाद रेस पूरा मैप लगा दा ठीक है ए वेखो अगू सारा शीशा नजर आता ठीक है बेहतरीन है वेखो ड्राइवर रूम के अंदर भी जो है ना पूरा एक सिटिंग एरिया बनाया है रिलैक्स करने वास्ते ठीक है उस तो बाद जनाब हूँ असीं बाहर निकलने इत्थों चलने हूँ थल्ले ए वेखो थल्ले जाने वास्ते जो है ना ओके हाँ जी ए वेखो हूँ थल्ले जा रहा वा ठीक है थल्ले क्या कमाल दा चीज़ बनाया ने ए चेक करो जनाब ए वेखो तुहानूं मैं दसां 4 बेडरूम ने 4 बेडरूम 4 रूम ने सोने वास्ते क्या कमाल दी चीज़ ए वेखो ए पहला रूम जे ए चेक करो ए वेखो पहला रूम वाह
ਇਹ ਹੈ ਮਜ਼ੇ ਮਜ਼ੇ ਮਜ਼ੇ। ਇਹ ਵੇਖੋ ਇਹ ਕਸ਼ਤੀ ਦੇ ਵਿੱਚ ਯਾਰਾ, ਵੇਖੋ ਇਹ ਜੇ ਜਨਾਬ, ਇਹ ਵੇਖੋ ਇਹ ਚੈੱਕ ਕਰੋ, ਇੱਥੇ ਇਹ ਵੇਖੋ ਅਸੀਂ ਬਹਿ ਸਕਦੇ ਆ। ਠੀਕ ਹੈ, ਇਹ ਸਲੂ ਪੰਜਾਬੀ ਸਾਹਿਬ ਬੜੀ ਤਸਵੀਰ ਵੀਡੀਓ ਬਣਾ ਰਹੇ ਨੇ। ਪਹਿਲਾ रूम है, हूँ तुम दूसरा रूम वहाना। ठीक है, ए वेखो दूसरा रूम है। इत्थे जनाब 2 बैड पे ने बच्चों वास्ते, वे बनाया दा क्या कमाल दा व्यू है। ठीक है, उस तो बाद चेक करो बाथरूम भी, ए सामने चेक करो, सलू साहब बड़ी वीडियो भी बना रहे हैं। बाथरूम क्या कमाल दा बाथरूम है, वेखो WC लगा दा। उस तो बाद शावर भी, ए वेखो चेक करो शावर क्या कमाल दा यार। उस तो बाद 2 रूम हो गए। उस तो बाद है मास्टर बेडरूम जे जनाब, है चेक करो, है चेक करो क्या कमाल दा यार। ਇਹਦੇ ਵਿੱਚ जनाब अटैच बाथरूम है मेरे ख्याल नाल। ਇਹ ਵੇਖੋ ਤੁਹਾਨੂੰ ਵਿਖਾਣਾ, ਇਹ ਵੇਖੋ ਇਹ ਜੇ ਬਾਥਰੂਮ जनाब पूरे बेडरूम ਦੇ ਨਾਲ ਹੈ, ਮਾਸਟਰ बेडरूम है। ठीक है, ਤੁਹਾਨੂੰ ਵਿਖਾਣਾ ਵਾ, ਇਹ ਵੇਖੋ ਮਾਸਟਰ बेडरूम है, ਉਹਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜਾ ਪੂਰਾ बाथरूम जनाब अटैच बाथरूम बनाया था। ए चेक करो बाथरूम भी चेक करो, आए हाय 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 हाय। ए वेखो WC, उस बाद सामने वेखो अच्छा। उस बाद फिर निकल चले हैं जनाब, ए निकले क्या यार, एंड ही बनाया था। उस बाद एक और ए वेखो, ए भी जे क्या कमाल दा। अच्छा वेखो टेबल, ए वेखो टेबल, ਇਹ ਸ਼ੀਸ਼ਾ ਲੱਗਾ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਪਾਣੀ ਵੇਖ ਸਕਦੇ ਹੋ। ਸਾਰਾ ਜਿਹੜਾ ਨਾ ਇਹ ਵੇਖੋ ਕਿਆ ਕਮਾਲ ਦਾ ਯਾਰ ਬਣਾਇਆ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹ ਚੈੱਕ ਕਰੋ TV, ਇੱਥੇ ਲੰਮਾ ਪਵੋ, ਕਿਆ ਕਮਾਲ ਦਾ ਯਾਰ TV, ਬਿਹਤਰੀਨ ਜਿਹੜਾ ਮਾਹੌਲ ਬਣਿਆ ਦਾ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹ ਚੈੱਕ ਕਰੋ, ਇਹ ਵੇਖੋ ਬਾਥਰੂਮ। ਠੀਕ ਹੈ, ਇਹ ਸਲੂ ਸਾਹਿਬ ਬੜੀ ਇਹ ਹੈ, ਇਹ ਜਨਾਬ ਇਹ ਨਾਲ ਸ਼ਾਵਰ ਜੇ ਜਿੱਥੇ ਗਲਾਸ ਲੱਗਾ ਹੈ। ਇਹ ਜਨਾਬ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਨੇ। ਠੀਕ ਹੈ, ਹੁਣ ਅਸੀਂ ਬਾਹਰ ਨਿਕਲੀਏ। ਇਹ ਵੇਖੋ ਹੁਣ ਉੱਤੇ ਚੱਲੇ ਆ, ਉੱਤੇ ਚੱਲੇ ਆਵਾਂ। ਇਹ ਵੇਖੋ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹ ਵੇਖੋ ਹੁਣ ਜਨਾਬ ਦੂਸਰੀ ਮੰਜ਼ਿਲ ਤੇ 3 ਮੰਜ਼ਿਲਾਂ ਜੇ ਆਦੀਆਂ। ਵਾਹ ਬਾਈ ਵਾਹ, ਵਾਹ ਬਾਈ ਵਾਹ। ਇਹ ਚੈੱਕ ਕਰੋ, ਇੱਥੇ ਤੁਸੀਂ ਬਾਰਬੀਕਿਊ ਵਗੈਰਾ ਵੇਖੋ, ਬਾਰਬੀਕਿਊ ਵਾਲਾ ਪੂਰਾ ਕਿਚਨ ਬਣਿਆ ਹੈ। ਠੀਕ ਹੈ, ਇਹ ਚੈੱਕ ਕਰੋ, पूरा लिविंग जो है ना बैठा है। मैनू साह चढ़ गया जनाब। यह चेक करो यार, मैं कहना वा एंड ही मजा आ रहा। ठीक है, यह देखो चेक करो सारा जो ना लिविंग जो है ना पूरा बहन वास्ते। उस बाद यह किचन है। ठीक है, उस बाद सारा जो ना कमाल का यार व्यू दिता है। ठीक है, उस बाद मैं एक चीज़ वहां मदद दी, यह चेक करो शिप दे विच स्विमिंग पूल, इहनूं कहंदे जकूजी। ਇਹ ਚੈੱਕ ਕਰੋ ਕਿਆ ਕਮਾਲ ਦੀ। ਤੇ ਇੱਥੇ ਜਨਾਬ ਪੂਰਾ ਜਿਹਾ ਨਾ ਇਹ ਵੇਖੋ ਜੀ ਮਾਹੌਲ ਬਣਿਆ, ਪੂਰਾ ਇਹ ਮਾਹੌਲ ਜੇ। ਠੀਕ ਹੈ, ਹੁਣ ਆਓ ਥੱਲੇ ਵਹਾਨੇ, ਇੱਕ ਜਗ੍ਹਾ ਰਹਿ ਗਈ ਹੈ। ਠੀਕ ਹੈ, ਉਹ ਵਹਾਈਏ ਥੱਲੇ ਦਿਖ ਰਹੀ ਹੈ। ਇਹ ਵੇਖੋ ਹੁਣ ਇੱਥੇ ਰਸਤਾ ਬਣਾਇਆ ਹੈ, ਅੱਗੇ ਸ਼ਿਪ ਦੀ ਅੱਗੇ ਕੋਨ ਹੁੰਦੀ ਹੈ ਨਾ, ਉੱਥੇ ਜਾ ਕੇ ਜਨਾਬ ਹਾਏ ਇਹ ਦੇਖੋ ਵਿਊ ਵੀ ਕਿਆ ਕਮਾਲ ਦਾ। ਸਾਹਮਣੇ ਦੁਬਈ ਆਈ ਨਜ਼ਰ ਆ ਰਿਹਾ। ਠੀਕ ਹੈ, ਇਹ ਵੇਖੋ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਨਾਬ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਵਿਖਾਣਾ, ਲੋ ਜੀ ਇਹ ਸਲੂ ਸਾਹਿਬ ਬੜੀ ਜੈਨ ਲੰਮਾ ਪੈ ਗਏ। ਇਹ ਜਨਾਬ ਅਸੀਂ ਲੰਮਿਆ ਪੈ ਗਿਆ ਬਿਹਤਰੀਨ। 1 ਮਿੰਟ ਲੋ ਜੀ, ਇਹ ਵੇਖੋ ਲੰਮਿਆ ਪੈ ਗਿਆ ਮੈਂ ਤੇ ਆਰਾਮ ਨਾਲ ਜਿਹੜੇ ਨਾ ਫੁੱਲ ਮਾਹੌਲ ਨਾਲ ਜਨਾਬ। ਇਹ ਤੁਸੀਂ ਚੈੱਕ ਕਰੋ, ਇਹ ਵੇਖੋ ਜੀ ਬਿਹਤਰੀਨ ਜਿਹਾ ਨਾ ਬਣਿਆ ਦਾ ਹੈ, ਆ ਗਿਆ ਨਜ਼ਰ। ਠੀਕ ਹੈ, ਇਹ ਸੀਨ ਹੈ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਯਾਰਾ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹ ਚੈੱਕ ਕਰੋ, ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਵਿਖਾਣਾ 1 ਮਿੰਟ। ਇਹ ਚੈੱਕ ਕਰੋ, ਇਹ ਜੇ ਜਨਾਬ ਸਾਰਾ ਕਸ਼ਤੀ ਦਾ ਨਾ ਅੱਗੂ ਸਾਰਾ ਜਿਹੜਾ ਨਾ ਪੂਰਾ ਵਿਊ ਇਹ ਚੈੱਕ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਇਹ ਪੂਰਾ ਕਸ਼ਤੀ ਦਾ ਵਿਊ ਹੈ ਜਨਾਬ।
बेहतरीन। लो जी ऐसा जो हूँ जो ना पूरी कश्ती का जो ना मैं अपनी सलू पंजाबी फैमिली में जो टूर कराया है, हले तो टूर कराया है। इंशाल्लाह एक दिन वो भी दिन आएगा मैं अपनी सलू पंजाबी फैमिली में जनाब ये उत्ते पूरा जो ना अंदर जाके घूम के पूरा मैं जो ना वहावागा इंशाल्लाह। ठीक है हूँ दवो सलू पंजाबी में इजाजत, खुश रवो, हसते वसते रवो। अल्लाह पाक तुहाडे ते भी रहमत करे तो मेरे ते भी रहमत करे। पाकिस्तान जिंदाबाद।